का हो भैया अब ये जमीनिया बेचो तोरा काट के लगा के इहे बेचत जमीनिया फोफी खिया के है ना। हाँ एकदम बेचिए देबो। बबुआ पैदा उदा होत नहीं थे यही चाहती कि बेच दी लड़की के शादी दिन धन धइल बा हां तो ना बिचाई ताकि रख के का होई आके दिन देवे के बा ना बेच देबो एकदम। हां बेच देवे के बा एकदम बेच देबो तेल लगा के। अरे फोफी खिया के बेच देवे के बा है ना। हां अच्छा बताओ जमीनिया तू खरीद ले रहा ना हो हम कैसे खरीद बाबूजी खरीद ले रहन दादा खरीद ले बवन हम कैसे किन लेम फोफी खिया के। तू तो खरीद ले नहीं खा खरीद ले ना ना तब बेचो तोरा का झाट खाती देख छोट भाई हवे के सोचनी के दिखाती ही कि जमीनिया के माने बेचे के बाद तोरा सलाह लियल ह ना तो कइया में के बाद ना जौन 3 बीघा हवा उहो बेच दे में झट ना कुछ करबो। देख भाइयों ई जमीन ना बेचाई तेल लगा के। देख भाई वो ई जमीन बिचाई फोफी खिया के। हम कहत है कि जमीन ना बेचाई तेल लगा के। हम कहत है कि जमीन बिचाई फोफी खिया के तो तू बेचो तेल लगा के हम ना बेचे देम। हम देखिए फोफी खिया के बेचो हमें। हम कहत ना कि ना बेचे देम। हम कहत ना कि बेचम फोफी खिया के। भैया जमीन ना बेचाए के चाहिए ना तो घर में बिगाड़ हो जी तेल लगा के। ठीक बा जो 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 तोरा से झाट नहीं खबरी ई जमीन बेच कर हम फोफी खिया के आवत होने को सलाह दे आगे लड़न का महाराज को का टिकट तुम जमीन पे ने बताइए साफ साफ बिचाओ तबो ठीक बा ना बिचाई तबो ठीक बा रोड पे के जमीन बा 10 गो आवत ऑनलाइन में तेल लगावत हो महाराज कोई अपने लाल में तेल लगावत नहीं हम लड़की के अपन दिन धइले बानी जल्दी बिचवाई महाराज लड़की वाला दिन धइले बा महाराज के जल्दी बिचवाई तबे ना ओकरा के दियाई। ए महाराज का मछली से छटपटाता नहीं छटपटाई से जमीनिया बेचा जाई का आवत पार्टी देखी जमीन पसंद होई कि ना होई तबे ना रौला के लाड़ में तेल लगाई कबे से छटपटाइल बानी 10 गाँव 10 लाड़ में तेल लगवाए जाई ना 19 लगवा ली। ए महाराज जाई हम ना बेचवे हम जाता नहीं। ए महाराज लगे काहे खिसेल भी आए हैं केतना घर उजाड़ देनी और केतना घर बसा देनी अचार चाट के लड़की के बढ़िया पैसा दिवाई लड़की के दहेज देवे के बा घबराई जौन तिलको दिया जी दानो दहेज दिया जाई जौन पैसा बची ना रोड साइड 2 एकड़ जमीनो खरीदा जाई अचार चाट के। ए महाराज लेके कितना घर उजाड़ देनी कितना घर बसार देनी समझ गई खूटा गाड़ के हो इहे ना पार्टी आला हो। कहाँ रह गए थे? अरे ऑफिस चल गए थे यार। ऑफिस चल गए थे। अच्छा ठीक है जमीन कहाँ है? इधर आइए ना आइए। ओह माय गॉड यही है जमीन। ए महाराज उठी जा अब गिर गई जा उठी चलिए होने बुझाता कि आवाज मेहरानू ऐसे गिर जाता इधर। महाराज राउर जमीन कहाँ बा? हो पोल देखो तनी देखो तनी वहाँ तो कोना कोनी तक बा। बहुत एरिया बड़का का बा महाराज बा अचार चाट के। हाँ ऐसे ही ले ले पानी फोफी खिया के। हाँ ए महाराज राउर ने गड़मड़ाइयो जमीन का बा? हे महाराज लोग बोले कि लूर ना भइले कैसन बानी दलाल गड़मड़ाई ना कहल जाला गड़मजरुआ कहल जाला। अच्छा ठीक बा उहे ये हमार दादा जमीन ह एमे गड़मजरुआ नहीं थे सब कास ह हमार दादा खरीद ले बवन फोफी खिया के। राउर कौन काठा जमीन बा? 4 कट्ठा 4 डिसमिल। ई जमीन में कोनो लफड़ा सफड़ा नहीं खे ना? ना एगो खाली खापड़ बना ना लफड़ा फड़ा कुछ नहीं खे एकदम क्लियर बा अचार चाट के। हाँ फोफी खिया के। अच्छा सर 4 कट्ठा जमीन है इसमें कोई गौर मजौला जमीन नहीं है अचार चाट के। ठीक तो कितना जमीन बा रे तोरा में एक हाथ घुसल बा हमार खूटा गाड़ के। ओ भाई आप कौन हो इनका? हम सबसे छोटका भाई है इनका। अच्छा रहुआ तो कहत रही कि जमीन में कोनो लफड़े नहीं थे और भाई कहता कि एक हाथ में खूटा गाड़ के दादा पर दादा सब चल गए नाप के ऐसा कहीं के अब कहता कि एक हाथ हमारे निकलता खूटा गाड़ के
कौना के गाड़ी में दम मारे कि जवन हमार जमीन खरीद ली खूटा गाड़ के, गिनहू वाला के या बेचहू वाला के गाड़ी में हाथ घुसा देम खूटा गाड़ के। केवना के गाड़ी में दम बाकी बेच दी जमीन, देखो तनी हमू बेचहू वाला के या किनहू वाला के गाड़ी में खूटा गाड़ दे हम, देखो तनी। छोड़ी ओकर बात, छोटा भाई बा और हम मना ले फोफी खिया के चली रउरा नामे लिख दही, कोर्ट में चले के ना चलो चली। रुक रुक अभी ना, अभी तनी फिनिश कर लिया तब चल जाई। अब कौन फीस रुपया दिया गए लिखवावे कहतर कौन बात बा गुली सामने। मान ले कि जमीन रउआ के लिख देनी राउर, मगर काल जमीन हटावे के पड़ी फोफी खिया के। काहे कैसे कि हमारा गेहूं रोपे के बा, राउर जमीन पर हटाई फोफी खिया के। महाराज ये कौन बात भइल, हमार लाड़ कौन बात भइल, रउए ने लिया के आइल बानी बताई दी कौन पैसा दे देनी हमार जमीन हो गइल तो कहतन कि गेहूं रोपे के हटाई, बताई कपार पर ढोके ले जाई ना, कपार पर ढोके ले जाइला। देखी रउआ दोगलई मत करी, रुपया दे के खरीद लेबे जमीन, समझ ली। देखी हमारे साथ दोगलई मत करी, तुम बचले जमीन पैसा लेके जमीन हटाई फोफी खिया के। अरे हमहू जमीन ले ले बानी पैसा दे के, समझ ली रउआ, उ जमीन हमार हो गई, समझ ली कि ना। महाराज रुपया दे कि ना जमीन खरीद ले बानी, हैं जमीन एक न भरवा चार चट के। देखी हम जमीन बचले बानी पैसा लेके जमीन रउआ जल्दी हटाई फोफी खिया के। साफ मर्दे लड़ चटे का हवा हो मर्दे, कहीं अपन दोगलई देखाई कहीं करा के कह ना, खाली दिखाओ एक टकर लो तब देखावा तनी, लागत है एकरा के समझावे पर रुक दोगलई पे उतरे दब हमरो के तब तोरा समझ में आई। ई जमीन हम खरीद लेबे पैसा दे के, तो हम जमीन बचले पैसा लेके। हे महाराज को इनके कैसे नहीं लड़चट लेके आई बनी, छोड़ दे ई जमीन लेवे आई बा कि लफड़ा करिल बा जी, खून खराबा करे आई बा। समझा दी न तब ये मर्डर हो जाई, अभी जानत नहीं खेल झट ना पैसा त मिलिए गई बा, झट ना कुछ दिया। ए जमीन जमीन हटाओ, देख भाग अपन पैसा उसा लेके। कैसे लिखा गइल बा, लिखा के तो लिखा के हम नहीं जानत, हमार दादा के नामे बा। दादा के नाम में चाहे पर दादा के नाम में झट ना कबर लागत है कि कसाई वाला हमारा रूप धरही के पड़ी, ये ऐसे माने वाला नहीं खे। अब बेचले बानी पैसा लेके जमीन रउआ जल्दी हटाई फोफी खिया के। ई जमीन हमार हो, पैसा दे के खरीद लेबे, हम ना हटाई। ए महाराज छोड़ हटा होता ई दलाल लेके आइल बा, लाल लेके आइल बड़ो, जल्दी हटावा तो खून खराबा हो जाई। ठीक बा जाई अपन राउंड में तेल लगवाई, हम के जाते इंदा जमीन अपन दूसरा से बेचवाते रहम। ठीक बा जा ए जी रोड पे के जमीन बा, जे आवत ते कहता कि भैया हमारा के दे दो, सब जना आवत तो हमरे भी लगवावे खातिर। ऐसा दलाल हमरा भी लाड़ कितना लाड़ हमार तेल लगावलन, झाट काटना यो रोड पे के जमीन बा, रोड पे के कोई देखी तो कही कि ना हम लेबे करम। जो जा तो ससुरा के तो जो लाड़ ताकत हवे, जो करिए दूसर पार्टी देखल जाई।